हमारा बुझले के घरे चल गेलो कब लो लेकिन बानी लो पुदीना हमारे एगो आवत 2-4 दिन बाद पुदीना नाम कुछ और ही बेचा उस सरप्राइज बा। एगो हमारा फिल्म के ट्रेलर रिलीज भेल बा YouTube पर जो ना फिल्म के नाम है शुभ घड़ी आयो। अक्षरा सिंह जी बानी हम बानी बड़ा बढ़िया पिक्चर बा आप लोग देखब लो। हम गोर बानी हमार लड़का कोरिया पैदा हो गए ओकरे पे कहानी बा। हमें वो गाना बा कि मर्द के दिहल दर्द हर दिए से जाई हो। बड़ा अच्छा गाना ओकरा में लेकिन आई गाना के भाव लागला। जितना लोग उपस्थित बा फिर से एक बार सब लोग के मन से स्वागत अभिनंदन। और 14 फरवरी ना गुड्डू बाबा कहाँ गए 14 फरवरी के चाप गांव में बिहारी में चाप गांव जहां से भैया लोग आए लोग यही मेरा फाइनल हो गए 14 फरवरी के प्रोग्राम हुई। तो एक बार जोरदार ताली फिर से आप लोग बजा दिलो। बड़ी प्यार आशीर्वाद मिला। और चाप गांव में हर साल 14 फरवरी के कार्यक्रम होते रहे। एगो हम फिक्स रहे के बाद लोग आवत जाते रहे 3-4 कलाकार यहाँ अकेले ना रह महोत्सव टाइप के भैया कनी यहाँ कि कार्यक्रम हो तो हम कहीं हम तरह घर ही के बने और लोग के बाहर से बुलावे का हो भुला गए लोग 70 के लड़कन के भुला गए लोग हो जब रहलू कुंवार हमसे कइलू जब रहलू कुंवार हमसे कइलू प्यार तो हो के पर कोई हम ही खिया के करत नहीं खूफोन तू तो अरे ससुर में जाके ए करी जा ए धन सपना कि करत नहीं खूफोन तू तो अरे ससुर में जाके अपना बलमुआ के पाके करत नहीं खूफोन तू तो ससुर में जाके अपना बलमुआ के पाके जब रहलू हमसे कइलू प्यार जब रहलू हमसे कइलू प्यार तो हमके पर कइली हम ही किया करत नहीं खूफोन तू तो ससुर में जाके करत नहीं खूफोन तू तो ससुर में जाके अपना बलमुआ के पाके करत नहीं खूफोन तू तो ससुर में जाके अपना बलमुआ के पाके लेकिन तू अपना बलराम जी के पाके खुश बहु लेकिन आई एम वेरी सैड। अरे मिसाले मोहब्बत के पैगाम के दी लड़ा के अखिया के जान के दी मिसाले मोहब्बत के पैगाम के दी लड़ा के अखिया के जान के दी जिगर से साथ के रखल चाहिला जिगर से साथ के रखल चाहिला ऐसे अधिकाराम
के दी बोलो सुना अभिले फोटो तोहार आराम से बाबा अभिले फोटो तोहार धाके परस में रात भर निहारल करीले अभिले फोटो तोहार धाके परस में रात भर निहारल करीले जब जब याद आवे तो हर गोरी छत से पुकारल करीले ना छोड़ गइल तू साथ छोड़ गइल तू कौन बतिया पे बोला खिसिया के करत नहीं फोन टूटा सदर में जाके करत नहीं फोन टूटा ससुरा में जाके अपन बलम के पाके करत नहीं फोन टूटा ससुरा में जाके अपन बलम के पाके जान करत नहीं फोन टूटा ससुरा में जाके अपन बलम के देखिए एगो भाव रहा